सुनतानी जी। हाँ जान, बोला। कहाँ बानी हमार मीत? जेल में बानी। हाँ, हे भगवान, ठीक तो बानी नू? तोहरा रहते कुछ हो सकेला का? ऐसन का हो गई कि जेल में पहुंच गई नी? वो है अर्जुन की करनी के सजा भोगतानी। हमार याद नहीं क्या आवत? अरे भुलैले कब बानी तोहरा के। ए जी, रउआ के देखेला मन बहुत तरसता। खाली देखेला? प्रेम पूजा करे खातिर भी। अच्छा, आ जाई का? अब ऐसे बोल के तड़पाई मत। जल्दी से आ जाई। आई एम वेटिंग फॉर यू। का भाईजान? अरे बोला ना। का जी, हम ना बुलौलो रहती तो वो आईती नहीं ना? कहीं ऐसा तो नहीं खे कि राउर दिल कहीं और लाग गइल बा? हमार दिल तो तोहरा होठ पा गइल बाटे। आज तमे होठ के चूस ले। 12 बजे रात के मौजा मुलाकात के। 12 बजे रात के मौजा मुलाकात के। 12 बजे रात के मौजा मुलाकात के। हो राजा गजबे बुझाला। गरमी बुझाला रानी, गरमी बुझाला रानी, चला ना तू ताला। गरमी बुझाला रानी, चला ना तू ताला। गरमी बुझाला रानी, चला ना तू ताला। खराब गुल्ही करता पसेना, करे खातिर लोभ इंतजाम कर दबेना। कुछ देर खातिर गर्मी के काट सजा। नस खुला कदा दरवाजा। बहरी से लागल बाटे ताला। गरमी बुझाला रानी। अच्छा गरमी बुझाला रानी, चला ना तू ताला। गरमी बुझाला रानी, चला ना तू ताला। गरमी बुझाला रानी, चला ना तू ताला। हो छतवा पे सुतल बाटे सबके हुगार के। कैसे प्यार होई एक दूसरा के घर के। ए राजा जी चुमा चाटी कोइल जाई ओढ़ी के चदर के। केहू के ना नींद टूटी एतनी पहर के। नजर के होके पड़े तब भोरे होई बदनामी। तहरा खातिर ये करे जा केहू के करब गुलामी। जी चीखाया बल अब
गरमी बुझाला रानी चला ना तू ताला